जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। पाटन ब्लॉग में आप सभी के स्वागत हे। अतिक घाम में आप मन सोचत हो कि हमन कहाँ जावत हन, त आप मन के भैया ही बताही कहाँ जात हन, तेला बता जी। हमन जात हन बहू ल टीका लगवाए बर, हमर तक्ष बेटा ला। त संगवारी हो, हमन हमर बेटा के नाम तक्ष रखे हन, अउ हमर घर 7 तारीख के छट्ठी हे, त आप सब्बो झन ला झारा झारा नेवता हे, सबो कोई आहू हमर सब्बो झन आहू आशीर्वाद दे बर हमर बेटा ला। एको झक नहीं छूटना चाहिए। त संगवारी हो, देख सकत हो, हमन पैदल जात हवन, अब्बड़ घाम हवे। अउ पैदल काबर जात हन कि काबर कि हमर घर के गेट अभी नया बने हे अउ गेट के जस्ट सामने ढलाई होए हे, त अभी गाड़ी घोड़ा अंदर हे, त आज बर हमन पैदल जात हन। त कभी-कभी पैदल यात्रा भी जाना चाहिए, कैसे? अउ बॉडी के लिए अच्छा रहिथे। दिमाग लगाओ कि बहू ल गर्मी मत लगे करके। त देख सकत हो कैसे लगाथे। एला फिलो में हा, अउ कच्चा कले के बाद में हा एला बहू ल तोप के लेगत हो, ताकि ठंडा हवा बहू ल पड़त हे। त बने रहो संगवारी हो ब्लॉग में। त हमन संगवारी हो अभी पहुंचने वाले हन आंगनबाड़ी, अउ एकर लिए ना टीका लगवाए बर ना जच्चा बच्चा कार्ड के बहुत जरूरत होथे, त एला पकड़ के जाना रहिथे। कैसे जी? हाँ। अउ देख सकत हो कैसे लेगत बहू ला। यहाँ देवे हम बहू हा। अउ बिक्कट घाम हे, तेकर कारण सब घर में खुसरे खुसरे, देख सकत हो, एको झक निकले रहिए बाहर में, सब शाम को निकलही। 45 डिग्री चलत हे अभी। 45 डिग्री चलत हे। लू, लू। अउ ये आंगनबाड़ी पहुँचने वाला हन हमन हा। बस कुछ कदम की दूरी में आंगनबाड़ी। ओकर बाद मस्त हमर बहू टीका लगही, दूसरा टीका। ये दूसरा टीका हरे, जब होए रहिस तब 2 दिन में लगे रहिस ना, कि एक ही दिन में लगे रहिस? एक ही दिन में लगे रहिस, जो कि एकर पापा लेगे रहिस हे। अउ फिर एकर पापा अच्छा लेगथे 1.5 महीना वाला। आगे भी लेगे एकर पापा, कैसे? हाँ। अउ का का साग खाओ संगवारी हो, कमेंट में बताओ भाई। एमन तो कमेंट नहीं करे, तोर संगवारी मन हा। करही अब। चलो, वो ए हा दिन चागन दिखाए अभी ले। संगवारी हो, आंगनबाड़ी। त संगवारी हो, फाइनली हमन आंगनबाड़ी पहुंच चुके हन। त चलो अंदर दिखात हो मैं हा। ये देख, साइड में ऊपर। कितना किलो भैया? 5 किलो हो गया। 5 किलो के? हाँ यार, 5 किलो तो कैसे देखा? हाँ। 5 किलो है एकदम। वो काम करबे त डंके चोट के करबे, काकरो बात सुनना कोई पसंद नहीं। त संगवारी हो, एदे बहू ला टीका लग गे, अब हमन ह जात हन घर। एकदम संगवारी हो, का बताऊं, बहू देखा हाथ में, ये देखो, लहू लुहान हो गे मोर बेटा ह। ये दे। ये दिखा संगवारी हो, ये देख, ये देख, ये दे, ये दे रे, मोर पापा रे। ओकर पापा देख नहीं सकत रहिस संगवारी हो, त बाहर में चल दे रहिस ओहा। त संगवारी हो, बिक्कट रोत हे, तीन-तीन ठा सूजी लगिस हे अउ दू ठा पोलियो ड्रॉप पिलाइस हे, बिक्कट अकन। मोर पापा। त संगवारी हो, बच्चा मन ला टाइम टाइम पे टीका लगवाना चाहिए, त आपो मन हा टाइम में अपन बच्चा मन ला टीका लगवाए करो। अउ आंगनबाड़ी में सिस्टरिन मन हा बहुत सारा जानकारी भी बताथे, महू ल बताइस हे संगवारी हो। त हमन हा सब ला सुने करो। त सब ला सुने करो अउ लागू भी करो संगवारी हो। अच्छा अच्छा सुझाव देथे अउ आपो मन सुने करो, अपन साइड वाले तक को समझाया करो। त ऐसे नहीं कि एक कान से सुने हन अउ एक कान से निकाल दें, जो भी बोलथे ओला अच्छा से हमन ला मानना है। हाँ। करहा घाम लागत संगवारी हो। हम तो हमर बहू ल कच्चा कपड़ा में बचा रहे हन, अभी ठंडी हवा पात हो हा। इते जाबो का? अच्छा, हमें ला जाना है। ए जी, अब्बड़ घाम हे, हमर रूम में एसी नहीं लगवा, कब लगवाबे ते हा? मैं, मोर ददा, मोर दाई बचपन से पूरा अभी तक कूलर में बिता देने। हाँ, एसी चाहिए। त मोला एसी चाहिए, जल्दी लगवा भाई एसी मोर बर, मैं नहीं जाना। ले भाई, तोर बर एसी लगवात हूँ। त देखथन संगवारी हो, कब लगवाही तेला। लग जाही, जल्दी लगा। लेन त देखा हो, जल्दी लगवाबे। ले चल, तोर बर ना। अभी पेमेंट आन दे, तहन लगवाहूँ। एकर पेमेंट अभी 30 तारीख के आने वाला है, तहन लगवाही। पेमेंट आएगा संगवारी हो, फिर इसके लिए एसी लेने जाएंगे। उसका भी व्लॉग बनाएंगे। फिर हमारा बेटा अच्छा से वो क्या बोलते हैं, ठंडी हवा में सोएगा। वो का होथे संगवारी हो, मौसम ना, मौसम नहीं, कूलर है ना, ऊंच नीच हो जाथे। कूलर के ठंडा हवा, कहूँ ज्यादा ठंडा हो जाथे तो बहुत सर्दी धर लेथे। सुबह का नाक बाजू धर लेथे। एसी लगही ना, परफेक्ट एनवायरनमेंट मिलही एकदम, जो डिग्री चाहिए हो, ऐसे में बढ़िया रही हेल्थ है। हमन ए दे आ जथन अपन घर। अब ये एसी लगवाबो हमर बहू बर। मतलब अभी कुछ दिन में अभी लग जाथे, 30 के एकर पेमेंट आही, फिर एक दो दिन में लगवा लेबे ना जी। हाँ, इधर डहर रखबो का ओकर पंखा ला। हाँ, मैं दिखात हूँ, रुको आप मन ला। ए दे, हमन हा एमे लगाबो, हमन हा ए वाला हरे हमर रूम। त एकर ऊपर में ना पंखा रहे। चल एक बात बता। हाँ बता। लंबा वाला ला बहिरी में रखथे कि चौड़ा वाला ला? चौड़ा वाला ला ना बाहर में रखथे, लंबा वाला ला ना घर के अंदर में लगाथे। हाँ, चौड़ा वाला ला बाहर में नहीं वैसा चौड़ा कैसे कहा था मैं? पंखा वाला जो रहिथे ना, तेला बाहर में लगाथे। वो अंदर में रहिथे और जो ठंडा देथे ते बाहर में रहिथे। समझे? वाह, नहीं। अउ का? हाँ, नुआ वो है, सीधी है। तोला बड़ा पता हवय। बड़ बेइज्जती करत रहिथे मोरे हा। चलो संगवारी, वहा दे हमर घर में अभी मिस्त्री मन के काम चलत हे। अभी हमर नया गेट ला दिखात हूँ संगवारी हो आप मन ला। तो संगवारी हो देख सकते हो, ये दे हमर घर में नया गेट लगवाहन। गेट लगे संगवारी हो, वैसे ये दे काम वाम चलत हे। और ये दुकान बने देख सकते हो। जे दुकान के मालकिन में हरों। अब ये दुकान बने संगवारी, शटर वटर सब लग गए हे। अभी काम चलत हवे। हाँ। चलो, चलो संगवारी हो, अंदर आओ। यहू ला आज फ्लोरिंग करे हे नीचे ला। संगवारी हो, हमन अब आ गे हन ए दे घर। हो, बाबा हा बोलत हे कि कपाट ला लगा, घाम आवत हे करके, त मैं लगात हूँ। ए दे बैठे हेवे मोर बाबा हा। टीका लगा, हे टीका लगा का गे? भात खास? भात खानो करके कहाथे। त संगवारी हो, अब चलथन हमन हा रूम। लाइट चालू करो, बिक्कट गर्मी हे। इहाँ तो अंधेरा हेवे। तो चलो संगवारी हो, अब करथन व्लॉग ला इही पास खतम। पूरा देख सकते हो आप, पसीना पसीना हो गया हूँ। तो वो रोल मारत, एक्शन मारत। मैं वीडियो बनात बनात हूँ ना संगवारी हो, कैमरामैन। त संगवारी हो, वीडियो लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू चैनल ला। अब एसी लगवाथे कि नहीं, तो एला भाई मैं हूँ देखवाहूँ। चलो संगवारी हो, बाय बाय। तो आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके बताहू। नहीं कर रे, कमेंट नहीं कर। करही जी, देखबे मोर बात ला मानही संगवारी मन हा। कैसे संगवारी मानहू कि नहीं मोर बात ला तुमन हा? बाय बाय। बाय।